तो संगवारी हो, एदे आगे। हाँ, सुंदर लगत हे एकदम। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाओ। तो संगवारी हो, आप मन ला कल के हमर वीडियो कैसे लगिस, कमेंट में बताहू। कल जो होम टूर वाले, मतलब हॉल टूर वाले वीडियो ही जो हमर हॉल कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। और संगवारी हो, आज हमन जाने वाला हन शॉपिंग करे बर, ठीक है, और शादी में जाने वाला हन, तो जात हन आज संगवारी हो शॉपिंग करे बर। इंडिकस के? कमेंट में बताहू। ए, मतलब, का करे, मतलब, हमें बताहू। अरे, हमर हॉल एक नंबर लगथे संगवारी हो। तो संगवारी हो, बहिनी अभी ना पढ़त हे, तो जाबो बोलत हे, तो एहा नहीं जावत हे। तो एकर हिंदी के पेपर हे संगवारी हो, तो एहा पढ़त हे अभी। चलो, तो संगवारी हो, चलो चलथन अब। और एदे में वीडियो बनात हे, एदे ये हमर वीडियो बनाए के लोकेशन हरे। तो संगवारी हो, चलो चलथन अभी, ठीक है, आप मन बने रहो ब्लॉग में और मिलथन आप मन आगे। संगवारी हो, अभी निकालथों मैं, बहुत सारा पैसा रखे हूँ यहाँ, जमा करथों संगवारी हो मैं। एदे मोर पर्स, मोर फेवरेट पर्स है संगवारी हो, नानचुक गुड्डा। चलो संगवारी, पैसा निकालथन, फिर चलथन। ए मधु, कहाँ है तोर पैसा? ही में ना? देखो संगवारी, इतना पैसा है मोर कर, कितना सारा पैसा दिखत हे। इतना सारा पैसा इकट्ठा करके रखे हो संगवारी, अभी शॉपिंग करे बर जाबो ना, तेकर से। अब मेरा पैसा नहीं है। डाल दे। नहीं, नहीं, एमे है, सामने वाले में, सामने में। एकरे पैसा ही में रखा है संगवारी हो, एदे डॉलर। देख काकर ज्यादा है। माई। मोर ज्यादा है संगवारी हो, देख मोर 500-500 के नोट है में। चलो संगवारी हो, निकालथों पैसा। दो, तीन, चार। पूरा चिल्हर ला ले जाओ का यार। संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, अभी गिनथों पैसा। संगवारी हो, मैं हो गई हूँ रेडी। मोर बहिनी है ना, ऊपर साइड गे हे। एदे स्कार्फ लाए बर। चल ना वो नोनी, 15 घंटा ले तैयार होत। तैयार नहीं होते। संगवारी हो, आप मन ला एक ठन बात बताहूँ ना। बाद में। अब बात नहीं बताहूँ संगवारी हो, वो टाइम ना हमन मार्केट गे रहे हन, मार्केट गे रहे ना, त एक झन आदमी ना, अउ पिए रहिस संगवारी हो, एकदम नशा में रहिस हे, त ना हमन ला ना, हमर मन के पाछू पाछू घूमत रहिस हे। बेटा, तो दोनों झन रहे हन ना। तो बोलिस तो तोला है ना, हमला थोड़ी ना। अरे, तो संगवारी का का बोल दिस हो? ओकर बाद ना हमर मन के पीछे पड़ गए एकदम, पर मोर बहिनी ना खींचत खींचत घर डालिस। ओ दिन स्कार्फ वगैरह नहीं बांधे रहे, तो हमन ना संगवारी अभी स्कार्फ बांध के जावत हन। संडे के दिन रहिस, बहुत भीड़ रहिस ओ दिन मार्केट। तो मोर बहिनी ना डर्रा गे हेवे, तब से ना स्कार्फ बांध के जाहूँ इसे कहिथे। तो संगवारी हो, आज ना पूरा देखो सब्जी मार्केट हर दिन लगे रहथे मार्केट, लेकिन ना आज पूरा खाली लगत मार्केट हे। ये पूरा कचकच ले भरा हे, पूरा खाली हे। खुला है। अभी खुलत संगवारी हो। और यही साइड से ना हमन जात हन कपड़ा वाले शॉप में, इहिती हे बहुत सारा कपड़ा। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग। संगवारी हो, अभी आ गए मेन रोड वाले जगह में, देखो पूरा कपड़ा लगे हे और यहीं में कोई दुकान में चलथन। कदे में जाबो? ए संगवारी बहुत कंफ्यूज रहे एकदम ना, ऐसे शर्मात रहे, जनमो ने जिंदगी में कपड़ा ही नहीं ले पाई है कभी। ये देखो संगवारी, मस्त मस्त रखे, देख के दिल खुश हो जाता। कदे में जाबो? बस देख देख के चल। पता नहीं देखी कि नहीं कभी। जगह गए रहे हमन हा, तब वहाँ ना कोई कुछ रहिस, लेकिन एक पीस रहिस, इतना मजा आ गइस ना, लेकिन अच्छा लगत रहिस। अउ अभी चलत हन संगवारी हो, कोई शॉप और देखथन वहाँ, अभी ना शॉप मन पूरा खाली हे। बोलत हे कि एक और शॉप हे, त वहाँ पास चलो अइसे करके, त ओकरे संग जावत हन हमन ह। इतना ज़्यादा सेवा देथे संगवारी। तो दीदी ह हमन ला अमर होलसेल के ना लोकेशन दे, चलो चलथन। कितना अच्छा कपड़ा मिलथे, देखथन। संगवारी हो, अइसे जगह में हमन ला लाए हे, लोकेशन देख लो, कितना ज़्यादा कपड़ा हे। ये देखो, ये वाला एक ठो कपड़ा निकलवाए हे, पसंद आत हे? पसंद आ रहे? इतना सारा निकाल के रखे संगवारी हो, पसंद करे के हे। देखो, ये वाला एक ठो अच्छा लगत हे। संगवारी हो, मैं ह ना अभी ड्रेस ला ट्राई करे बर, ये दे पकड़ के, और आप मन ला दिखात हूँ एक बार मैं ह पहिन के, ठीक है। संगवारी हो, मजा नहीं आइस हे कपड़ा ह, अब दूसरा ट्राई कर। संगवारी हो, अभी ना नहीं, मैं हो गए मधु। अरे। वेट करते हैं अभी। मजा नहीं है, संगवारी एकदम फ्री नहीं था, तो अच्छा नहीं लगे। देखते हैं, ये दे आही हो। संगवारी हो, ये दे आगे। हाँ, सुंदर लगत हे एकदम। नहीं, ऐसे ही रही है, ऐसे ही रही। ठीक लगत हे तोला? कंफर्टेबल लगत ना? चल। चलो, मैं आती हूँ। एकर भीड़ भड़ाका हे, बाहर दे जात नोनी हे कपड़ा पकड़ के। पता है का, वो जो लड़की है ना, जो हमला दिखाते से मोर स्कूल में पढ़ते, तो लड़की जब पैसा गिनत था ना, वही से वो देखा था। पहचान के मिल के संगवारी हो, अच्छा है कपड़ा, और घर में जाके मम्मी से पूछता रिव्यू, तो आप मन ला भी दिखाबो, नहीं तो डायरेक्टली शादी में दिखाबो। कब दिखाबो मधु? नहीं देखते हैं। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, और चलथन, फाइनल हो गए हम लोग तो, और चलथन घर में, और आप लोग दिखा। फाइनली हम आ चुके हैं अभी घर में। हाँ, खोल, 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 खोल। थक गया आधे हैं। पूरा दूर से आ था संगवारी, थका। एला नहीं चालू करना, खोल के कर ना। संगवारी हे, फड़फड़ा हे, यहाँ पास कूलर ला चालू करत हे, देखो। हाँ, देख, सिलाई करत हे। कौन? देकर चालू कर दी संगवारी, हाँ, देकर कपड़ा उड़ाए पूरा। बने रहो ब्लॉग में।